जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं अनुरिमा शर्मा। मुख्यमंत्री भूपेश बघेल काली 6 मार्च के मंझनिया 12:30 बजे विधानसभा म अवइया वित्तीय बछर बर ई-बजट पेश करही। ए बजट भाषण के प्रसारण दूरदर्शन अउ आकाशवाणी ले सोझे होही। बजट के पूर्व संध्या म मुख्यमंत्री ह प्रदेश के जनता ल संदेश देवत विश्वास देवइन हे कि ए हर भरोसा के बजट होही। अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स रईपुर के पहलइया दीक्षांत समारोह अवइया 7 मार्च के राखे गे हे। ए दीक्षांत समारोह के माई पहुना केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण राज्य मंत्री डॉक्टर भारती प्रवीण पवार होही। समारोह के दौरान करीबन 850 झिन विद्यार्थी मन ला डिग्री दे जाही, संगे 10 झिन मेधावी विद्यार्थी मन ला गोल्ड मेडल घलो दे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि राज्य सरकार ह प्रदेश के सबो पात्र हितग्राही मन ला हर हाल म पक्का घर देवाही। ओमन किहीन कि केंद्र सरकार ह कहूं अगर आवास योजना के पात्र हितग्राही मन के सर्वे नइ कराही, त राज्य सरकार ह अवइया 1 अप्रैल ले 30 जून भीतर पात्र हितग्राही मन के सर्वे कराही। प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह रईपुर म राखे गे पत्रकार वार्ता म बोलत आरोप लगइन कि प्रदेश के कांग्रेस सरकार ह गरीब मन के आवास ला झटक ले हवय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि माईलोगिन मन के नान्हे उद्योग मन बर लोन अउ सब्सिडी के सहूलियत दे के पहल करे जाही, जेखर ले ओमन आर्थिक रूप ले मजबूत हो सकंय। छत्तीसगढ़ राज्य हज कमेटी के रईपुर म होय बइठका म हज व्यवस्था के संपादन अउ राज्य ले जवइया हज यात्री मन ला जादा ले जादा सहूलियत दे खातिर हज व्यवस्था के निर्धारण करे गीस अउ रेलवे प्रशासन डहार ले दक्षिण पूर्व मध्य रेलवे के तहत अवइया सात ठिन स्टेशन म कतकोन अकन गाड़ी मन के 6 महीना बर स्टॉपेज के सहूलियत दे जाही। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।